हेलो, मेंदरा लगी रई कत्था? लगे अन्ती। हेलो। हाँ। जोहार, होरमा अंड़सका कुँड़ुख़ बगारिन, होरमारिन मुजरा नन्दन, अरा एकासे कत्था रई लगे। लगे अन्ती मंजा केरा नाम अक्कुन जुमरकत होरमा दिम, अरा इन्ना जे नाम रअदत जेएसएससी सीजीएल, जेएसएससी सीजीएल गही जे मेन्ता रई, अदिगे नाम जोक प्रैक्टिस ननोत। ठीक रई? अरा इन्ना ता जे सीजीएल गही जो मेन्ता बरआ लगी रई, इदी गही सिलेबस चिचका रई चैनल नू, काला दरा हूँ एरा ओंगदर, अरा निम्है गुसन सिलेबस मनो। अरा आ सिलेबस नू, आ वीडियो नू तेंगका रई कि सिलेबस गही जे बचना टूड़ना रई, एका एका पोथी ती बचना रई। अरा आ पोथी ती दिम जोक चाजा दरा दिम निम्है मुन्दभारे ओन्दरआ लक्कादन। अक्कुन एरा लक्कादन ढेर बग्गे आलर हनी ऑनलाइन रअनर, इया नू जे ऑनलाइन रऊ बरनर, चंद्रमणि केरकेट्टा, प्रियंका लकड़ा, पंची कुमारी, चंद्रमा तिर्की, रंजीत उराँव, पंची कुमारी, यो यो वर्ल्ड जिया, चंद्रमा, होरमर जोहार जोहार बआ लक्कन, होरमारिन जोहार मुजरा नन्दन लगे अन्ती। इन्ना ता पुना मेन्ता अरा घौ कवला। ठीक रई? सिमिया कुमारी जोहार सर, जोहार लगे। ठीक रई, उत्तरा तेंगा निकिरी कमेंट मा बरआ लगी रई। तेंगा अन्ती। जोक जोक बफरिंग अक्कुन हूँ बरआ लगी रई। ठीक रई, लगे अन्ती एथरआ लगी रई। हुरमी ती मुन्दर जो उत्तरा चिओ बरनर आर ने चंद्र तिर्की, चंद्रकांत उराँव, प्रेम तिर्की, ईर चिआ लक्कनर। लगे ठीक रई? ठीक। फ गही फुरचाना अड्डा एन्दरा तली। लगे पुना मेन्ता, फ गही फुरचाना अड्डा एन्दरा तली। ठीक रई? ऑप्शन क मेलखा, ऑप्शन ख तौला, ऑप्शन ग, ऑप्शन घ सुमड़ा। ठीक रई? इदी गही एन्दरा उत्तरा मनो तेंगा। ठीक रई? फ गही फुरचाना अड्डा। अरा उत्तर हुरमी ती मुन्द चिओ बरकी के पंची कुमारी, रंजीता उराँव, बंधु कुमारी, शांति तिर्की, अरा चंद्रमा, ठीक रई? आराध्या, लगे ठीक। बई ती उरखका कत्था एन्दरा मनी तेंगा। ऑप्शन क हहस, ऑप्शन ख बक, ऑप्शन ग सरह। तेंगा। मनी तेंगनू कालके। लगे कोड़े अन्ती। ठीक रई? साउंड में मा बरआ लगी। ठीक रई? लगे अक्कुन मेंदरा लगी रई होते। असल नू पद्दा खेपन नेटवर्क मल्ला मना ओंगी, इन्ना नेटवर्क मल्ला। लगे अन्ती। आलर गही बई ती उरखका कत्था एन्दरा मनी तेंगा। ऑप्शन क हहस, ऑप्शन ख बक, ऑप्शन ग सरह, ऑप्शन घ लय। तो तीसरा गे होरमर उत्तरा एन्दरा चिचकनर? तीसरा गे उत्तरा A चिचकनर। हहस। सही रई। एकासे अड्डा जे रई बई ती उरखी काली, आदिन हहस बअनर। ठीक रई? ईद अन्ने लेखा हन्नी कत्था मला कि एकान, जैसे कि ढोल, ढोकना, एबड़ा सब अरा हन्नी ताका तागरी होले हूँ, हन्नी सड्डा मेंदे बई ती जे उरखका जे कत्था रई, आदिन हहस बअनर। ठीक रई? लगे होरमर गे एथरा लगी रई। पुना मेन्ता, दुधी एका पिंजका तली, दुधी एका पिंजका तली। ऑप्शन क नामे पिंजका, ऑप्शन ख गैरह पिंजका, ऑप्शन ग गोठ पिंजका, ऑप्शन घ दरब पिंजका। लगे, तेंगा अन्ती एन्दरा मनो उत्तरा? 4 का D, very good. होरमर गे बरआ लक्की रई। होरमी ती मुन्द नेखा उत्तरा रई पंची कुमारी गही। ठीक रई, वर्ल्ड जिया। ठीक रई। तो इदी गही हनी एन्दरा रई, दुधी गही एका पिंजका तली, दुधी जे रई आद दरब पिंजका तली। ठीक रई, कोड़े अन्ती। लगे, पुना मेन्ता तरा कालोत, दुधी एका पिंजका तली, दुधी दरब पिंजका तली। ठीक रई, होरमर गे सही से उत्तरा बरआ लक्की रई। पुना मेन्ता, एन गही बग्गे गनिया तेंगा। एन गही बग्गे गनिया तेंगा। ऑप्शन क नाम, ऑप्शन ख ताम, ऑप्शन ग ईर, ऑप्शन घ आस। तेंगा। एकाद मनो, एन गही बग्गे गनिया एन्दरा मनो। तो 5 नंबर गही नेखा उत्तरा बरआ लक्की रई, 5 गही A, पंची कुमारी, सामिया कुमारी, ईर A, A, A बानर। हाँ, सही रई। एन गही बग्गे गनिया मनो कालो नाम। ठीक रई, रंजीत उराँव, वर्ल्ड जिया तिर्की, लगे ठीक रई। कोड़े अन्ती, एन गही बग्गे गनिया एन्दरा मनो नाम। एन गही एन्दरा बग्गे गनिया मनो आद नाम। लगे अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। ऊखा गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। ऊखा गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क माखा, ऑप्शन ख पैरी, ऑप्शन ग बिल्ली, ऑप्शन घ उल्ला। ठीक रई? तो 6 गही एन्दरा रई A, world जिया तिर्की। ठीक रई? माखा, ऊखा गही माखा। अच्छा लगे अन्ती। और एन्दरा रई पंची कुमारी C, Samia A। ठीक रई? तो ऊखा जे मनी काली अंधेरा, अंधेरा गे एन्दरा मनी काली रोशनी, तो एन्ने लेखा दे रई, ऊखा गे जे मनी काली आद बिल्ली मनो कालो, ठीक रई? उल्ला गही माखा मनी, ठीक रई? उल्ला गही माखा मनी, पहें ऊखा गही बिल्ली मनो कालो, ठीक रई? कोड़े अन्ती, तो एन्ने लेखा नाम एरोत होले C, पंची कुमारी हुरमी ती मुन्द सही उत्तरा चिचकी रई। लगे कोड़े अन्ती, इदी गे मनो कालो, ऊखा गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, बिल्ली। लगे कोड़े? लगे ठीक कोड़े अन्ती, अक्कुन पुना मेन्ता तरा कालोत। बौगिन कुम्मोय, टुड़सिन धरओय, मन गुसन कालर मेन एरोय। ईद एका टीप ती तली? बौगिन कुम्मोय, टुड़सिन धरओय, मन गुसन कालर मेन एरोय। ईद एका टीप ती तली? ऑप्शन क छोटा नागपुर, ऑप्शन ख जुड़ी, ऑप्शन ग असाढ़ी करम, ऑप्शन घ अड़खा चेखेल। तो 7 गही नेखा एन्दरा बरचकी रई? 7 गही यानी D, पंची कुमारी, सुमित्रा, वर्ल्ड जिया, आराध्या अरा सोनिया हुरमी ती मुन्द चिचका नू उत्तरा। तो हाँ, सही रई, इदी गही हनी रई अड़खा चेखेल। अच्छा, ठीक रई, इदिन तेंगा अन्ती, अड़खा चेखेल टीपन टुड़ुस ने तलदस? तेंगा अन्ती, इद अक्कुन इन्ना ऑप्शन मला ती, लेकिन इदिन तेंगा अड़खा चेखेल जे टीप रई, इदिन टुड़ुस ने तलदस। नामे टाइप नन्ती, हाँ, पंची कुमारी महावीर उराँव, सही कत्था रई। लगे कोड़े सुमित्रा उराँव महावीर। ठीक, बहुत बढ़िया। लगे अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। अच्छा, इदी उत्तरा मनो कालो अड़खा चेखेल, बौगिन कुम्मोय, टुड़सिन धरओय, मन गुसन कालर मेन एरोय। ईद एका टीप ती तली, ईद अड़खा चेखेल ती तली। कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना टीपन ने टूड़का रअनर तेंगा। कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क रेभ ए गिरगनाड, ऑप्शन ख पीसी बेक, ऑप्शन ग एससी रॉय, ऑप्शन घ धर्मदास लकड़ा। एन्दरा मनो कालो, ईद रई, यानी उत्तरा अंड़सा लक्की रई, 8 गही A, पंची कुमारी, सुमित्रा, चंद्रकांत उराँव, प्रेम तिर्की, आराध्या, मनीषा उराँव। लगे ठीक रई, होरमर गे उत्तरा सही सही रई, अरा इदी गे उत्तरा रई A। कुँड़ुख़र गही रोहिदास ती बोंगना टीपन ने टूड़का रअनर, रेव ए गिरगनाड। आस रेव ए गिरगनाडस पद्दा खेप्पा नू केरस दरा कुँड़ुख़र गही मझी ता जे आदिन आस मेना दरा, ख़ोंड़आ दरा, आदिन आस पोथी नू चित्ताचस। ठीक रई? अन्ने लेखा आस टीपन मल कमचका, आ टीपन आस टीप आस गे नामे ती रई, ले कोड़ेन्ती। कुँड़ुख़र गही रोजगार ती बोंगना टीपन ने टूड़का रअनर? रेव ए गिरगनाड। कोड़े। पुना मेन्ता तरा कालोत। कुकोय बरात टीपन ने टूड़का रअनर तेंगा। कुकोय बरात टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क करमा उराँव, ऑप्शन ख हरि उराँव, ऑप्शन ग डॉक्टर बहुरा एक्का, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तेंगा अन्ती एन्दरा मनो कालो। 9 गे उत्तरा अंड़सकी तो मल रई कोई ती किरकी। लेकिन ठीक रई, तेंगा अन्ती 9 का D, पंची कुमारी, 9 का D मनो, B मला D। कुकोय बरात जे टीपन रई आदिन ने टूड़का रअनर। लेकिन अन्ती फिर से तेंगा चिआ अन्ती कुकोय बरात टीपन आखिर ने टूड़का रअनर? महावीर उराँव, सही कत्था रई। पंची कुमारी उत्तरा चिचकी रई। कुकोय बरात टीपन हूँ टूड़कादस, ई जे ख़ीरी रई कुकोय बरात, अरा इदिन टूड़का रअदस, हनी डॉक्टर, मला, सै महावीर उराँव। ठीक रई, इदिन सै महावीर उराँव ती टूड़कादस। ती एन उत्तरा मनो कालो एकाद हूँ मल्ला। का एन्देरगे आस गे नाम इसन मल चिचका रई, डॉक्टर करमा उराँव, हरि उराँव, बहुरा एक्कर गे नाम चिचका रई। ईर तो टूड़का रअनर, सै महावीर उराँव टूड़कादस। ती एन उत्तरा मनो कालो एकाद हूँ मल्ला। ठीक रई, लेकिन पुना मेन्ता तरा कालोत नाम। लॉटरी टीपन ने टूड़का रअनर तेंगा। लॉटरी टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क विमल लकड़ा, ऑप्शन ख रामनाथ उराँव, ऑप्शन ग बीरबल टोप्पो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तो तेंगा अन्ती एन्दरा रई? ती 10 गी A मला विमल लकड़ा रई, विमल टोप्पो मला, विमल लकड़ा रई। ठीक रई? जरा सा चक्रा करा, जरा सा ध्यान चिके। ठीक रई? तो, हाँ, 10 गी असल उत्तरा रई D। एकाद हूँ मल्ला, ये नामे दी मल्ला निकिरगी। ठीक रई? हाँ, अरे, होरमा चक्रा करा रई ना। लॉटरी टीपन ने टूड़का रअनर, विमल टोप्पो। लेकिन इसन नामे रई विमल लकड़ा। ठीक रई? हाँ, विमल टोप्पो। तो विमल टोप्पो जे रअदस, आस इदिन हनी लॉटरी टीपन टूड़का रअदस। पहें इसन एकाद हूँ ऑप्शन मल्ला यानी। इदी सही उत्तरा मनो कालो D, एकाद हूँ मल्ला। ठीक रई? विमल कुमार टोप्पो, ठीक, बंगाल तरुआ बसतलदस लगे। तो आस इदिन हनी टीपन टूड़का रअदस। ठीक रई? तो इदी सही उत्तरा रई हनी 10 का D, घ, एकाद हूँ मल्ला। एन्देरगे एन इसन नामे मल्ला। ठीक रई? लेकिन कोड़े अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। लॉटरी टीपन ने टूड़का रअनर, एन एकाद हूँ मल्ला। एन्देरगे कि विमल टूड़कादस। चाचका खीरी पुथी एका चान बीड़रा। चाचका खीरी पुथी एका चान बीड़रा। ऑप्शन क 2002, ऑप्शन ख 2006, ऑप्शन ग 2018, ऑप्शन घ 2021। तो इदी उत्तरा एन्दरा मनो कालो? चाचका खीरी पुथी। चाचका खीरी पुथी नी टूड़ुस, हनी, ख़ोंड़ुस जे तलदस, आस डॉक्टर हरि उराँवस तलदस, आस मेनचकदस, जोक जोक जे पुथी जे रई, अइय्यन तो हुरमी ती बढ़िया बढ़िया जे खीरी रई, जैसे, तो अइय्यन ते हनी चाजा, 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 दरा ओन्टा पुथी नू आस ख़ोंड़चस होचकस। इदिन बआ ओंगदत नाम कहानी संग्रह, ठीक रई? सेलेक्टेड यानी स्टोरी, तो या बआ लगदत कि जे यानी चाचका रअना, तो चाचका दी रई, ख़ने दी पुथी के नामे रई चाचका खीरी पुथी। अरा ईद जे बीड़रकी रई, ईद हनी 2018 नू मंजकी रई, ठीक रई? इन्ना सही उत्तरा को निकिरी, सही उत्तरा तो पोल्लड़, हाँ, नरेश उराँव, आस गे अंड़सकी रई C, ठीक रई? तो चाचका खीरी पुथी जे रई 2018 नू रई। एरा एन्ने लेखा कत्था रई कि नमा गे जोक जोक पुथी हूँ एरना मनो, एन्देरगे कि जैसा कुन हनी जोक मेन्ता बरचकी रई अइय्या नू आद मल्ला हनी लेखा सिलेबस नू अदिगे जिक्र मल्ला पहें अइय्या नू हूँ चिचका। एन्ने नमा गे हूँ आगू ख़ोख़ा ता जोक पुथी एरना चाही। एन्देरगे कि ई जे पुथी रई, इय्या नू ढेर बग्गे सिलेबस गे खीरी रई। ख़ने मेन्ना गे पत्त ईद मंजा केरा कि ई पुथी नू सिलेबस गे पत्त नू ढेर बग्गे खीरी अइय्या नू चिचका रई। ख़ने ई पुथी गे हूँ बीड़रना अरा ने टूड़का रअनर इदिन हूँ अख़ना चाड़ रई। लेकिन ठीक रई अन्ती, एन्ने लेखा निकिरी गलती हूँ मंजा तो कोई बात मला, एन पुना लेखा रहचा, पहें इदी चिन्हा गे मनी घोख रई, इया नू ढेर बग्गे सिलेबस गही खीरी रई, तो ई पुथी गही बीड़ना अरा इदी गही का बारी हनी टूड़का रअनर, अरा ने टूड़का रअनर, इदिन अख़ना चाड़ रई। लेकिन कोई बात मला, बहुत बढ़िया, लेकिन प्रयास बढ़िया रई। ठीक रई, इदी गही 2018 ख़ने इदिन चिचका रअदन, जो कि एन्ने लेखा हूँ नन्ते चुन। ठीक, कोड़ेन्ती, इदिन अख़ा काला, चाचका खीरी पुथी, ईद पुथी मल्ला, ईद कहानी संग्रह हिके, इदिन अख़ा लो। ख़ने ईद नामे दिम रई, चाचका खीरी पुथी, ठीक रई। इदिन हनी ख़ोंड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव अरा सर इदा महेश भगत। ठीक रई? इदी एड़ो जनर रई। लेकिन कोड़ेन्ती, इदी गही सही उत्तर मनो कालो 2018। ठीक रई? लेकिन पुना मेन्ता तरा कालोत। कुँड़ुख़ साहे डंडी ने टूड़का रअनर तेंगा। कुँड़ुख़ साहे डंडी ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन ख डॉक्टर नारायण भगत, ऑप्शन ग डॉक्टर नारायण उराँव, ऑप्शन घ डॉक्टर हरि उराँव। ठीक रई? ई पुथी जे रई, इया नू डंडी ढेर बग्गे चिचका रई, अरा ई डंडी नीम अख़ादर ढेर बग्गे अख़ा ओंगदर, अरा नमा गे लोक साहित्य नू बचना टूड़ना रई, तो एन्ने लेखा जे डंडी चाचका डंडी रई, अदिन अख़ना चड्डे दिम, इदी गही नामे हूँ अख़ना चाहिए, ठीक रई? ले कोड़ेन्ती C मला, इदी गही शायद मनो B, इदी गही रई डॉक्टर नारायण भगत। कुँड़ुख़ साहे डंडी टीपन जे टूड़का रअदस आस डॉक्टर नारायण भगतस तलदस। ठीक रई? अरा ई पुथी निमा गे ख़क्खरो एरा गे होले जरूर एरके, इयन ढेर बग्गे हनी डंडी उठी चिचका रई। तो इदिन हनी हुरमी ती एन्ने लेखा एरोत, तो मुन्द उत्तरा चिओ अब तलनर उठी, मनीषा उराँव, पंची कुमारी, रमेश ताना भगत, नरेश उराँव, ठीक रई, रंजीत उराँव, सुषमा कुमारी, प्रेम तिर्की, चंद्रमणि केरकेट्टा, गुड़िया तिर्की, नरेश उराँव, सुमित्रा उराँव, शांति वल्डियर, लेकिन कोड़ेन्ती बहुत बढ़िया। लेकिन एन्ने लेखा नामे पिंजते रओन होले तो, लेकिन कोई बात मला, मुनिम अब उत्साह बढ़ा रई। लेकिन पुना मेन्ता, डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दरना एका चान नू मंजा, ठीक रई? डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दरना एका चान नू मंजा। ऑप्शन क 1935, ऑप्शन ख 1945, ऑप्शन ग 1959, घ 1962। तो सही उत्तरा 13 गही, हाँ, 13 गही C। ने चिचका रअनर? पंची कुमारी, ठीक रई? इदी गही सही उत्तरा बरचकी रई, ठीक रई? 2 मार्च 1959 गही इसकी मंजकी रई, मार्च महीना नू, ठीक रई? मार्च चंदो नू इसकी मंजकी रई, ठीक रई? बहुत बढ़िया। तो उत्तरा चिचकादर, अरा इसकी जे जीवनी जे रई, इसकी जीवनी नमा गे सिलेबस नू बचना रई, ठीक रई? तो इसकी कुन्दरना जे रई, अरा इसकी टूड़का जे पुथी उठी, अदिन अख़ना चाड़ रई। लेकिन बहुत बढ़िया, उत्तरा सही सही बरचकी रई होरमर गही, ठीक रई? तो इसकी यानी डॉक्टर हरि उराँव के 2 मार्च 1959 मंजकी रई, ठीक रई? बहुत बढ़िया। लेकिन पुना मेन्ता तरा कालोत। टोंटो पकरी टोली पद्दा कुद्दा काना रई। अच्छा, ठीक है। अच्छा, ओन्टा कत्था तेंगदन टोंटो गही। पच्चा परिया नू अंग्रेज बेड़ा नू टोंटो नू दिम थाना रहचा, आ बारी गुमला नू थाना मल रहचा। तो गुमला ती आद थाना मंजा केरा हनी ई टोंटो ती थाना होचर कमचर गुमला नू। अरा इन्नेला जे मुफस्सिल थाना जे रई टोंटो नू दिम बंचकी रई। ठीक रई, बहुत बढ़िया। ठीक रई, गुमला जिला नू पड़ा रई, ठीक रई। गुमला ती लोहरदगा काना गे डहरे नू गुमला टोंटो अदिगे ख़ोख़ा नू हनी अदिगे आगू नू घाघरा ते फिर हनी अरु मला हनी सेन्हा, सेन्हा के बाद तो मनो कालो ईद लोहरदगा। ठीक रई? ठीक, बहुत बढ़िया। गोसनर कोहाँ लूरकुड़िया नू एका टूड़ुस मुठ आलस रहचका रअदस। ठीक रई? गोसनर कोहाँ लूरकुड़िया नू एका टूड़ुस मुठ आल रहचका रअदस। मुठ आल मतलब प्रिंसिपल। ठीक रई? तो इया नू रई ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख डॉक्टर करमा उराँव, ऑप्शन ग इंद्रजीत उराँव, ऑप्शन घ निर्मल मिंज। तो एन्दरा उत्तरा रई? गोसनर कोहाँ लूरकुड़िया नू एका टूड़ुस मुठ आल रहचका रअदस। ठीक रई? तो सही सही उत्तरा होरमर गे बरना चाहिए, तो एन्ने लेखा का दिन लक्का दन। और एन हुन्दम सही रअदन, होरमर गे सही सही उत्तरा दिम बरचकी रई। पंची कुमारी, मनीषा, रमेश, भगत, सुमित्रा, प्रेम तिर्की, सुषमा, यो यो, सोनिया, रंजीत, नरेश, चंद्रमणि, वंशी कुमारी, शांति, नेहा उराँव, ठीक, कोड़े अन्ती। बहुत बढ़िया। ने डॉक्टर निर्मल मिंजस। पुना पुना गोसना कॉलेज कुन्दरा मने बरचा, आ बारी जे प्रिंसिपल जे रहचस, आस डॉक्टर निर्मल मिंजस दिन रहचस। अरा डॉक्टर निर्मल मिंजस गही कोहाँ योगदान ईद रई कि कॉलेज, मने कोहाँ लुड़कुड़िया नू जे रई, बस ताना टूड़ना गे नलख ओरे ननू अबोस डॉक्टर निर्मल मिंजस दिम तलदस। ठीक है? तो इसन होरमर मुन्द आलर बअनर। ठीक रई, ईस गही हूँ जीवनी बचना टूड़ना रई। ठीक रई? देखें। अंजला ए भया बहिन रहचा। अंजला ए भया बहिन रहचा। तेंगा। ऑप्शन क एंड़ भया बहिन, ऑप्शन ख मुन्द भया बहिन, ऑप्शन ग ओतख़ा, अरा ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तरा एन्ने लेखा सोच घोखादन लक्कन कि हनी 15 गही जे रई C बरना चाहिए होरमर गही। ठीक रई, निकी D हूँ चिचकनर का? अच्छा, कोई बात मला। लेकिन ठीक रई, होरमर गही सही सही उत्तरा अंड़सकी रई। ठीक रई, तो ईद रई अंजला ए भया बहिन रहचा, अंजला ओतख़ा दिम रहचा। ठीक रई, अंजला एका बारी कुन्दरा बारी डॉक्टर्स पेड़े बाचा चिचकाचस कि ओन्टे गोना ख़द्द रई, इदिन एरके दरा उज्जे के दौ कुना रअके, अक्कुन निमा ख़द्द मन्ना बो मल्ला। ठीक रई, अरा एका बारी अंजला कुन्दरा लगिया, आ बारी पेड़े गही जिया काना लेखा रहचा। होरमर गे लग्गा लगिया पेड़े अक्कुन ई जिनगी नू मला रओ। एन्ने लेखा पहें अंजला उज्जिया ख़ने आर अजम चोन्हा ती अदिन पोस्चर, पहें अंजला आ नलख नंजा, एका नलख गे निकिर हूँ घोखचका मल रहचर। लेके दौ अन्ती इन्ना तो ईदेम बग्गे, ठीक रई? अरा फिर नाम पुना ती ख़क्खरोत, अरा इदिन कत्था बओन कि नेला नाम फिर नाम ख़क्खरोत, ई बजे 9 बजे लेखा नू ख़क्खरोत, अरा निमा गे नोटिफिकेशन एरना रई होले नीम इदी संगे संगे टेलीग्राम चैनल नू हूँ काला ओंगदर, आ टेलीग्राम चैनल गही लिंक किया चिचका रई, टेलीग्राम चैनल गही नामे रई पंकज सर क्लासरूम, अरा फेसबुक अब नू हूँ काला ओंगदर, अइय्या नू हूँ रई facebook.com/Pankaj Kujur, ई पंकज सर क्लासरूम, ठीक रई, आद हूँ लेखा। अरा अइय्या नू ओन्टा व्हाट्सएप चैनल कमचका रई, अदिगे हूँ लिंक किया चिचका रई डिस्क्रिप्शन, असन हूँ काला ओंगदर, इदिगे नोटिफिकेशन ख़क्खरो कालो। अरा नेकन निमा गे नोटिफिकेशन चाहिए, तो सब्सक्राइब बटन नू ऑल नोटिफिकेशन एन को लेके निमा ख़क्खरो कालो। ठीक रई? होरमारिन दौ धैन बाखदन कि नीम अंड़सकर इसन, एन होरमारिन दौ माखा बअदन, अरा इदी संगे संगे निमा गे जोक रंपा एकेडमी नू हूँ काला दरा नीम एरा ओंगदर असन हूँ निमा गे जोक जोक मेन्ता एरा गे ख़क्खरो कालो। लेके होरमारिन धैन बाखदन, दौ माखा, नेला फिर नाम ख़क्खरोत।